गुज उठी सदाए मरहबा, आ गया रसूल आ गया हबीब आ गया। जिसने ईद दिन नबी मना, आ गया हुजूर आ गया। अरश फरश की थी रे गुफ्तगू, मैं बरा खोया बरा तू। फरश बोला अब हूँ मैं बरा, क्यों आ गया हुजूर आ गया रसूल आ गया। आरश और फरश, आरश शब्দের অর্থ উপরে আর ফরশ শব্দের অর্থ নিচে। এই আসমান আর জমিনের তক্ক হচ্ছে, বলতেছে আরশ বলে না আমি বড়, আর ফরশ জমিন বলে না আমি বড়। 12ই রবিউল আউয়াল শবে সাদেকের সময় আমার রাসূল এ ধরাধামে আসলেন। তখন ফরশ অর্থাৎ জমিন বলতেছে আ গয়া হুজুর আ গয়া রসুল আ গয়া। রাসূল এখন আমার ভিতরে এসে গেছে, এখন আমি বড়। আরশ ফরশ কি থি রে গুপ্তগু, मैं बरा खोया बरा तू। फरश बोला अब हूँ मैं बरा, क्यों आ गया हुजूर आ गया हबीब आ गया। जिसने ईद दिन नबी मना, आ गया रसूल आ गया हबीब आ गया। थर थराए कांपते लगा, गुज उठी पुजारी क्या हुआ। बुद्ध कहे कि सच में तेरे, क्यों आ गया हुजूर आ गया हबीब आ गया। जिसने ईद दिन नबी मना, आ गया रसूल आ गया। কাবা ঘরের ভিতরে মুক্তিগুলো আমার রাসূলের পায়ে সেজদায় পড়ে গেছে। কাবা ঘরের ভিতরে পূজা করতেন পূজারি ছিল, পূজারি থরথর করে কাঁপতে লেগেছে। থরথরায়ে কাঁপতে লাগা, गुज उठी पुजारी क्या हुआ। बुद्ध कहे कि सच में तेरे, क्यों आ गया हुजूर आ गया हबीब आ गया। जिसने ईद दिन नबी मना, आ गया हबीब आ गया रसूल आ गया। मारी जात की हो बेटी, अबू बकर फकार से जियो। कट चुका है पंजा ए जपा, आ गया रसूल आ गया।